ओडे रोलाल में रोलू कुतन जो आज़ार घटिजी न सघियो। रोलू कुतन पीरसन मोहम्मद सलेमान कासकेली खे ॾाढे विधो। रोलू कुते ॾाढ़ियल पीरसन खे वैक्सीन न मिली। रूरल हेल्थ सेंटर में वैक्सीन अणलब थी वई। पीरसन जे वारसनि पारां यूनियन काउंसिल मोहम्मद हुसैन हिंगोरो जे अमले ऐं अस्पताल इंतजामिया ख़िलाफ़ दाहींदे ॿुधायो त यूसी मोहम्मद हुसैन हिंगोरो में रोलू कुतन जो आज़ार वधी वियो आहे। बार बार शिकायतुनि बावजूदि सेक्रेटरी कुता मार मुहिम शुरू नाहे कराई। जॾहिं त अस्पताल में वैक्सीन भी नथी मिले, हुननि डीसी मटियारी खां मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते रोलू कुतनि खे माराए रवासिन खे कुतनि खां बचायो वञे ऐं अस्पतालुनि में वैक्सीन फ़राहम कई वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।